अथ प्राणप्रतिष्ठा मन्त्राः। हरिः ॐ मा सामुद्रयस्त्वावकयाग्नि परिव्ययामसि पावको रसमभ्यग्गुं शिवो भव हिमस्य त्वा जरायुणाग्नि परिव्ययामसि पावको अस्मभ्यग्गुं शिवो भव उपज्मन्नुपवीतसेवतरनदीख्वा अन्ये पित्तमपामसि मण्डूकिता भीरागहिषे मन्नु यज्ञं पावकवर्णग्गुं शिवं क्रधि अपामेदन्नयनग्गुं सामुद्रस्य निवेशानम् अन्यास्ति अस्मत्तपन्तु हेतायाः पावको अस्मभ्यग्गुं शिवो भव अग्ने पावकरुचिखा मन्द्रया देवजिह्वया आदिवान्नवक्षिजक्षिच सनः पावकदिदिवोऽग्ने देवान् एहावः उपजज्ञगुं हविश्च नः पावकया यश्चिदजन्त्याकृपाक्षा मन्न रुच उखसु नभानुना तूर्वन्नजा मन्ये तशस्यनुरण आयु ग्रहणेन तत्र खाणु अजरः नमस्ते हरसे शुचिहे नमस्ते अस्त्वर्चिहे अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतायाः पावको अस्मभ्यग्गुं शिवो भव न खादे बेडप्सु खादे बेड बर्हि खादे बेड वनसदे बेड खब बेदे बेड जेद वादेवानां यज्ञियाना गुंसंवत्सरीणमुपभागमासते आहुता दुहविखो यज्ञे अस्मिन् स्वयं पिबन्तो मधुनो घृतस्य ये देवा देवीख्वदिदे धिदेवत्वमायन्ये ब्रह्मणस्पुर एतारो अस्य येभ्यो नरिते पवते धाम किश्चन नते देवो न पृथिव्या आदिस्नुः प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतायाः पावको अस्मभ्यग्गुं शिवो भव। अथाष्टाहुतिमन्त्राः। हरिः ॐ मा त्वन्नो अग्ने वारुणस्य विद्वान् देवस्य हेडो अभयाशिष्ठाः जजिष्ठो वह्नितामः शोषोचानु विश्वाद्वेखागुंसरासि प्रमोदयस्मत् स्वाहा सत्वन्नो अग्निवमो भवोति नेदिष्टो अस्य उखासो व्युष्टौ आवयक्ष्वन्नो
वारुणगुं राराणु विहिम्रडीकगुं सोहावो न एधि इमं मे वारुणश्रुधि हवमृडया च मृडय हवमदया च मृडय वामवस्युराचके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ति यजमानो हविर्भिः अहीडमानो वारुणे हवोद्युरुषगुं समान आयुः प्रमुखीः अयाश्चाग्निस्यनभिषस्तेवाश्च सत्यमित्वमया असि आयानो यज्ञं बाहास्ययानो देहिभिघजगुं स्वाहा जेते शतं वारुणाजे सहस्रं यज्ञियाः पाशाविततो महान्ताः ते विष्णु अद्य सवितु तविष्णुर्विश्वे मुञ्चन्तो मारुताः स्वर्गाः स्वाहा ओदुत्तमं वारुणपाशमस्मदवाधमं विमदीयमग्गुं श्रद्धाय अधावयमादित्यव्रते तवान गसो अदितये स्याम स्वाहा भवतन्नः समनसौ सचेतसा वरे पासौ मा जज्ञगुं हिग्गुं सृष्टमा जज्ञपतिं जातवेदसौ शिवौ भवतामदीयानाः। अथ पूर्णाहुतिमन्त्राः। हरिः ॐ मा समुद्रा दूरमिरमधुमाम् उदाररदुपागुंशोना सममृतत्वमानघृतस्य नाम गुह्यं यदस्ति जिह्वादेवा नाममृतस्य नाभिः वयं नाम प्रब्रमाम घृतस्यास्मिन् यज्ञे धारयामानमोभिः उपब्रह्माश्रणवच्छस्यमानं चतुःशृङ्गीवामि दगौर एतत् चत्वारि शृङ्गात्रयो अस्य पादाद्वेशीषे सप्तहस्तासु अस्य त्रिधा बद्धूब्रखभो रोरवीतेमहो देवो मर्त्यान् आविवेश त्रिदाहितं पाणिभिर्गुह्यमानं गविदेवासु घृतमन्वविन्दन इन्द्र एकगुं सूर्य एकं जानवीना दिग्गुं स्वधया निष्टृचक्षुः एता अर्हन्ति हृद्यात् समुद्राच्छतं व्रजा रिपुणानावक्षसे घृतस्य धाराम् आरुखो वाजी काष्ठाभिन्दन्नुर्भिपिन्वमानः सप्त ते अग्ने सप्त समिधाः सप्त जिह्वाः सप्त ऋखायाः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिरा प्रणस्व घृतेन स्वाहा मूर्धानं देवो आरतिं पृथिव्या वैश्वा
नरमृत आजातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनान मासन्न पात्रं जनयन्त देवाः पूर्ण दर्भिपरापतसुपूर्ण पुनरापतो वसनिभविक्रीणा वहा इघमूर्जगुं शतक्रतो